हम माँ बानी, धरती माँ। हमार आँख ई घटना बारंबार घटत देख ले बिया। हर युग में सत्य और धर्म के बात कहे वाला के विष के प्याला पिए के पड़ल बा। उनके आतंकित कईल गईल बा। उनकर विरोधी उनकर मुंह बंद करे के प्रयास कईले बाड़े। परंतु हम ई भी देख ले बानी कि विरोध जितना बड़ा बा, विरोधी के संख्या जितना बढ़ल बा, सत्य के अपन आप पर विश्वास उतना और बढ़ल बा। ओकर पांव उतना ही दृढ़ता से आपन पथ पर चमल रहल बा। प्रहलाद के भी कड़ा विरोध से सामना बा। ओकर विरोधी के संख्या बढ़त जा रहल बा और हम देख रहल बानी कि छोटा सा आयु और कोमल काया के होखते भी प्रहलाद अडिग बा। ओकर सत्य और श्री विष्णु पर विश्वास बढ़त ही जा रहल बा और यही खातिर ई जान के भी कि प्रहलाद के राह में बहुत कठिनाई बा, एक कथा में हमार रुचि बढ़त ही जा रहल बा। युवराज आह्लाद के जय होखे। असुर लोक के राजकुमार प्रहलाद पधार रहल बानी। उनके आवेदा। माताश्री, हमरा और दर्शन के व्याकुल रहनी भ्राताश्री। मत पूछी हमके आज कितना हर्ष हो रहल बा। हमके भी रुआ से मिलके बहुत प्रसन्नता भइल अनुज। हमार माता पिता कैसन बाड़े? राउर माता पिता? हमार माता पिता कामरूप नरेश विप्रचित्ती और महारानी सिंही का उस सकुशल बाड़े भ्राताश्री। हम उनकर ही पत्र लेके राउर सेवा में आयल बानी। का लिखल बा पत्र में? हमके कोनो ज्ञान नहीं खे। हमके पत्र पढ़े के अनुमति ना रहल। होखत भी तो हम ना पढ़ती। काहे? केहू के पत्र पढ़ल शिष्टाचार के विरुद्ध बा। तो तू विष्णु के महान भक्त बाड़ा। काई बुआश्री पत्र में लिखले बाड़ी? हाँ, और हमके आदेश दिले बाणे कि तोहके हमनी के राज्य के प्रसिद्ध विष्णु मंदिर के दर्शन करावल जाए। विष्णु के मंदिर? और राव राज्य में? का राव राज्य में भी विष्णु के भक्त बाड़े? पहले रहले, अब ना रहले। बस उनकर बनावल मंदिर रह गइल बा, जेमे तोहार विष्णु के विशाल मूर्ति रह गइल बा। अच्छा। हाँ अनुज, आज तो विश्राम करा। काल हम तोहके वो मंदिर में भिजवा देब। हमार विष्णु के मंदिर और ओमे रखल उनकर मूर्ति के बात सुन के हम व्याकुल हो उठल बानी भ्राताश्री। हमसे विलम्ब ना सहल जाए। रउआ हमके यही क्षण हुआ लेके चली। तोहारी है इच्छा बा तो ये सही। द्वारपाल, हमारा अनुज के यही समय मंदिर के दर्शन करा दिहल जाए। जवन आज्ञा युवराज। रउआ के कोटि कोटि धन्यवाद भ्राताश्री। हम मंदिर के दर्शन करे के उपरांत रउआ लगे आ जाई। हाँ हाँ, काहे ना, हम तुहार प्रतीक्षा करब। हे विष्णु, हे जनार्दन, हे जगदीश्वर, हे लक्ष्मीपति, अब हमार तोहार अतिरिक्त और केहू नहीं खे। सब केहू हम दुखियारी से मुंह मोड़ ले बा। मन के व्यथा तो से ना कहीं तो कैसे कहीं। हमके तो पर विश्वास बा
तू ही हमार ईश्वर बाड़ा। हमार पुत्र के रक्षा करा प्रभु, ओकर विश्वास के रक्षा करा। एगो दुखियारी माँ के पुकार सुन ला प्रभु, पुकार सुन ला। ओम नमो भगवते वासुदेवाय। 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 हे विश्वेश्वर, रउआ सृष्टि में अनेक सुंदर भावना के जन्म देले बानी, बहुत सा सुंदर नाता बनौले बानी। बाकी ई ममता के भावना, माता पुत्र के ई नाता पहले ही इतना सुंदर बनौले बानी कि एकर सामने हर सुंदरता फीका पड़ जाला। कवि के कविता एके शब्द में बांध ना सकेला, चित्रकार के कला एके रंग में अंकित ना कर सकेले, कौनो शिल्पकार एके मूर्ति में ढाल ना सकेला। ममता के क्षेत्र त राउर बाड़ी महादेवी, ई राउर वरदान बा। ममता के समक्ष संसार तका स्वयं हम भी शीश नवा देनी। हमके त कयाधु के ममता में भी राउर ही रूप दिखाई दे रहल बा महादेवी। ओम नमो भगवते वासुदेवाय। ऊ रहल विष्णु के मंदिर। इहे ऊ मंदिर बा राजकुमार, जेकरा अंदर विष्णु के मूर्ति बा। रउआ भीतर जाई और जब तक मन करे उनकर दर्शन और पूजा करी। तोहार बहुत बहुत धन्यवाद। तू हमके यहाँ तक पहुँचावे के जौन कष्ट कैला, ओकरा खातिर हम तोहार भी आभारी बानी। भ्राताश्री तो कहले रहले ई भगवान श्री विष्णु के मंदिर बा, बाकी ई तो कोनो सर्प और नाग भंडार ही दिखाई देत बा। रउआ यहाँ हमके काहे बोलौनी वासुदेव? समझ गईनी, रउआ हमार साहस के परीक्षा लेवे चाहत बानी। कोनो बात ना, हमार भ्राता हमसे झूठ ना बोल सकेले। अवश्य रउआ इहे बानी, हम रउआ के हिया भी ढूंढ लेब।
तीन लोक 14 भुवन, चाहे बैरी हो, जाको राखे साइया, मार सके ना कोई, जाको राखे साइया, मार सके ना कोई। अच्छा, तो रउआ यहाँ छुपल रहनी। देखनी, हम रउआ के ढूंढ लेनी ना। रउआ हमरा से दूर रह ही ना सकेनी और हम रउआ से दूर ना रह सकेनी। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। युवराज की आज्ञा के पालन कर दिहल गई। हम राजकुमार प्रहलाद के सर्प कुंड के भीतर छोड़ के द्वार बंद कर देले बानी। ये तो बहुत ही शुभ समाचार बा। अब तो समय भी बहुत बीत चुकल बा। हाँ युवराज, अब तक तो सर्प और अजगर राजकुमार प्रहलाद के चट कर चुकल हुई हैं। सर्प और अजगर के आज बहुत दिन के बाद उनकर मनभावन आहार उनके मिलल होखी। हम बहुत प्रसन्न भइनी। तोहके ई कार्य खातिर अवश्य पुरस्कार दिहल जाई। धन्यवाद युवराज। हम अभी कोनो दूत के भेज के माताश्री के सूचना देत बानी कि हम उनकर कहल मान के पुत्र धर्म के पालन कइले बानी। महामंत्री के बुलावल जाए। जवन आज्ञा। महादेवी, देखनी रउआ महादेवी, देखनी विधि के न्याय। आह्लाद प्रहलाद के मारे खातिर सर्प के शस्त्र बनौले रहल, परंतु स्वयं मृत्यु के घर जा पहुंचल। षड्यंत्र कबो ना फलेला महादेवी, षड्यंत्र कबो ना फलेला। सिंह का अहंकार के षड्यंत्र के एगो अंग बना ले रहल और स्वयं आह्लाद ओ षड्यंत्र के लक्ष्य बन गई। हाँ कमल नयन, आह्लाद पुत्र प्रहलाद के भाई रहल, सगा भाई। परंतु कितना आश्चर्य के बात बा कि एक ही माता के कोख से जन्मल दो पुत्र के संस्कार में इतना अंतर रहल। महादेवी, एक ही डाली पर खिलल दो पुष्प में से एगो के स्थान मिलेला देवता के चरण में और दूसरा के अर्थी पर। एक के मेघ के गोद से निकलल दो बूंद एगो मोती बन जाले और दोसर अंगारा पर गिर के भस्म हो जाले। ई सब फल होला ये सत्य के कि के कैसन संगत मिलत बा। प्रहलाद के देवर्षि नारद के संगत मिलल तऊ कुंदन बन गई और आह्लाद के सिंहिका और विप्रचित्ती के संगत मिलल तऊ धूल में मिल गई। रघुआ सत्य कहत बानी सर्वेश्वर। संतान के चरित्र निर्माण बाल्यावस्था में ही होखेला। बाल्यावस्था में जौन भी विचार मन में बो दिहल जाला, वो विचार जीवन भर मन से ना निकलेला। सत्य कहानी रउआ महादेवी, सत्य कहानी। और यही से माता पिता के सबसे अधिक ध्यान बाल्यावस्था में संतान के चरित्र निर्माण पर देवे के चाहिए। आह्लाद के तो ओकर कैला के दंड मिल गई, परंतु हम अपन पुत्र प्रहलाद के अच्छा से जाने नी। ओकर मन बहुत ही कोमल और दयालु बा।
वो अपन भ्राता की मृत्यु के दुख कैसे सह पाई? वो तो ओके देख के बिलक उठी। जब ओके ये बात के ज्ञान होगी तो ऊपर न जाने का बीती। का बात बा माताजी? पूरा नगर पे आतंक काहे छायल बा? जेके देखा वो भयभीत होके भाग रहल बा। ऐसन कौन सा प्रकोप टूट गइल बा? प्रकोप? हाँ, प्रकोप ही तो टूट पड़ल बा। नगर के सीमा से परे जौन सर्वकुंड रहल, न जाने कैसे होकर द्वार खुल गई और सर्प और अजगर निकल के नगर में घुस आइले और नगर वासी के घर में घुस रहल बड़े। सर्प और अजगर? हाँ पुत्र, ना जाने केकर श्राप लग गइल बा हम नगर वासियन के। सैनिक जी जी राजकुमार। का बात बा? सब कुशल तो बा ना? कुशल कहाँ बा राजकुमार? हमने के युवराज के तो नाक डस ले बा। का? हाँ, राजवैद्य और मंत्री के सूचित करके आयल बानी। अब तक तो अभिशापन कार्य कर चुकल होकी। ना ना, ई ना हो सकेला ना। राजवैद्य, का युवराज के बच्चे के कोनो संभावना बा? ना महामंत्री, विष सारा शरीर में फैल चुकल बा। मस्तिष्क और हृदय तक ओसे प्रभावित हो चुकल बा। हमके भय बा कि ई युवराज के जीवन के अंतिम घड़ी बा। महाराज विप्रचित्ति और महारानी सिंहिका की सूचना मिली तो अनर्थ हो जाई। भ्राताश्री, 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 का हो गल रउआ के भ्राताश्री? का हो गल रउआ के भ्राताश्री? अच्छा भइल तू आगे ला अनुज, थोड़ी देर और हो जाइत तो हम तो से क्षमा ना मांग पैती। क्षमा? कैसन क्षमा भ्राताश्री? हम तो हर मृत्यु चाहले रानी। माताश्री के आदेश पर हम तो से झूठ बोल के तो के सर्पकुंड में भेज दिले रानी। वो विस्तर सांप तो हर कुछ ना बिगाड़ सकले, परंतु परंतु हमार मृत्यु के कारण बन गए।
हमके क्षमा कर दो अनुज, हमके क्षमा कर दो। ना ना भ्राताश्री ना, हम जीवन में पहला बार तो रउआ के देख ले रहनी, कहीं अंतिम दर्शन बन जाई। ना भ्राताश्री ना ना, हमके छोड़ के मत जाई भ्राताश्री। ना भ्राताश्री, ना भ्राताश्री, हमके छोड़ के मत जाई। ना भ्राताश्री। युवराज के जीवन लीला समाप्त हो गई। अब कुछ ना हो सकेला। अब हमनी के युवराज के अंतिम संस्कार के तैयारी करे के चाहिए। राजकुमार, हम महाराज और महारानी के सूचना भिजवावे के प्रबंध करत बानी। उनके शीघ्र, अति शीघ्र यहाँ आ जाए के चाहिए। युवराज अब ना रह लें। यदि वो दोनों शीघ्र ना लौट लें तो कामरूप में अराजकता और अशांति फैल सकेला। रउआ युवराज के शव के पास ही ठहरी, हम अभी आवत बानी। चलें। हे वासुदेव, हे नारायण, हे विष्णु, रउआ तो समस्त संसार के सुख, शांति और जीवन के उपहार देनी। का कही संसार, विष्णु के भक्त काम रूप में दुख, अशांति और मृत्यु के संदेश लेके आयल रहल। का कही संसार कि प्रहलाद अपन भ्राता खातिर मृत्यु के उपहार लेके आई रहल। ई सारा दोस्त तो हमरा पे आ जाई। हमें कलंक के लेके ना जी पाए। हे जनार्दन, हे विश्वेश्वर, रउआ से देव हमार विनती के लाज रख ले बानी। हम रउआ से विनती करत बानी, हमार सहायता करी। हे विष्णु भगवान, हमार भ्राता तो केवल अपन माता पिता के आदेश के पालन कैले रहले। उनके दंड मत दी भगवान, उनके दंड मत दी। हमार विनती सुन ली भगवान, उनके दंड मत दी। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। देखनी रहुआ हमार पुत्र के उदारता कमल नयन, देखनी रहुआ हमार पुत्र के हृदय कितना विशाल बा। उ जानत बा कि आहलाद ओके संगे का कैले रहल, फिर भी वो ओके क्षमा कर देहलस। उ जानत रहल कि आहलाद ओके प्राण लेवे के चाहत रहल, फिर भी वो ओकर जीवन खातिर रउआ से विनती कर रहल बा। महादेवी, राउर ये पुत्र के विषय में हम का कहीं। धन्य बा प्रहलाद, धन्य बा। महादेवी, जौन प्रकार जब जल माटी के गीला कर देला तब माटी में से सुंदर अंकुर फूटेला, वही प्रकार जब भक्ति मन के उदार बना देवेले तब मन में सुंदर विचार के जन्म होखेला। जौन प्रकार वर्षा फूल पर जमल धूल के धोके फूल के स्वच्छ और निर्मल बना देवेले, वही प्रकार जब श्रद्धा मन के छुएले तब मन के पवित्र और उज्जवल बना देवेले। और राउर ये पुत्र के लगे तो दोनों शक्ति बा, भक्ति और श्रद्धा। फिर तो रउआ के हमार पुत्र के विनती सुन के ही होखी। महादेवी, ऐसन भक्त के विनती के हम अनसुना कैसे कर सकेनी। और जब राउर भी यह इच्छा बा तब ता हमके ही करे के ही होखी। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय।
ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। प्रिय अनुज, भ्राताश्री, ये तो चमत्कार हो गई। हम मर के फिर से जीवित हो गई नी, पुनः जीवन मिल गई हमके। ये सब तू कैले बड़ा अनुज, तू। ना भ्राताश्री, ये तो हमार विष्णु कैले बाड़े। ये सब तो केवल उहे कर सकेले। भ्राताश्री, हम तो पुत्र प्रहलाद के पत्र में सब कुछ लिख देले रहनी कि प्रहलाद के मृत्यु होते तुरंत सूचना भेज दे। हमके चिंता हो रहल बा, अभी तक कोनो सूचना काहे ना आइल। युवराज प्रहलाद बहुत ही बुद्धिमान और समझदार बाड़े। हो सकेला कोनो कारण से प्रहलाद के सर्प कुंड भेजे में विलंब हो गई होखे। एमे चिंता करे के का आवश्यकता बा? विलंब? इतना विलंब का राजकुमार प्रहलाद के ज्ञात नहीं खे कि हमनी पर एक एक पल भारी पड़ रहल बा।
भगवान हिरण्यकश्यपु के जय होखे। काम रूप से संदेश वाहक आइल बा और ऊ उपस्थित होखे के चाहत बा। आ गईल संदेश वाहक आ गईल, शुभ समाचार लेके आ गईल। हम ना कहत रहनी कि चिंता करे के कोनो आवश्यकता नहीं है। संदेश वाहक के तुरंत भेज दो। जवन आज्ञा। का समाचार लाइल बड़ा संदेश वाहक? बहुत दुखद समाचार बा महारानी। समाचार सुखद बा कि दुखद, एक निर्णय हमने के करब। तू समाचार सुनावा। सारा कामरूप शोक सागर में डूबल बा। दुष्ट, व्यर्थ के बातें मत कर, समाचार सुना। संदेश ही बा कि युवराज का भइल हमार पुत्र आह्लाद के? महारानी, नाग के डसे से युवराज आह्लाद के मृत्यु हो गई बा। का? हे भगवान, पुत्र आह्लाद। असंभव! दुष्ट, ठीक से नाम ले रहल बाड़े कि ना? मृत्यु आह्लाद के ना, प्रहलाद के भइल होखी। ना महाराज, हमरा में इतना साहस कहाँ कि हम रउआ के झूठा समाचार दे सकी। बाकी सत्य बा कि नाग युवराज के डस ले लेबा और राजवैद्य उनकर प्राण बचावे के प्रयत्न कैले, बाकी वो असफल रहले और हमारा आँख के सामने युवराज के शरीर ठंडा पड़ गई। ना ना और प्रहलाद, ओ दुष्ट के का भइल? वो तो जीवित बाड़े। हम अपना आँख से उनके सर्प कुंड से जीवित लौटत देख ले बानी। उल्टा हो गई, सब कुछ उल्टा हो गई। अनर्थ हो गई भ्राताश्री, अनर्थ हो गई। हम अपन पुत्र कहाँ से लाई भ्राताश्री, कहाँ से लाई? दुष्ट प्रहलाद, ओकर लगे कोनो अवश्य ही मायावी शक्ति बा। नाग ओके ओकरा डसे के स्थान पर हमार पुत्र के डस लेलस, हमार पुत्र के। हमार पुत्र आह्लाद। हम के दुख बा कामरूप नरेश कि हमार पुत्र प्रहलाद राउर पुत्र के मार डलस। हम के दुख बा। हम लूट गए नी भ्राताश्री, हम लूट गए नी। प्रहलाद हमके लूट लिहलस। दुष्ट हमके लूट लिहलस भ्राताश्री। अग्निदेव के वरदान के सौगंध, जब तक हम उस दुष्ट प्रहलाद के जला के भस्म न कर देब, हमके चैन ना मिली, ना मिली हमके चैन। जो जैसी करनी करे वैसा ही फल पाए। बोया पेड़ बबूल का आम कहाँ से खाए। जीवन में जो भी करे बुरा के साथ 100 आंसू रोएगा सिर पर रख कर हाथ, सिर पर रख कर हाथ।
तो सुनेगा ये पुराण, पाएगा सुख और ज्ञान, पाएगा सुख और ज्ञान। कर्म को ही धर्म जान, प्रेम की तू छेड़तान, प्रेम की तू छेड़तान। बीते युग बता रहे हैं, बीते युग बता रहे हैं, सत्य पथ पे चल सुजान। विष्णु